और पड़थे भाई। सेवा करही। सेवा करहूँ तभे मेवा पाहूँ बोलत हे, यहू पाव, जैसे मम्मी बोलत। सेकहूँ, मालिश करहूँ, हगिस साफ करहूँ। ते काबर करहूँ? कही मम्मी, ये मोटी हे। त का होई त, बहुत डोकरा डोकरी होबो त हमरो मन के नहीं करही तो बेटा के। तो सुबह सुबह बिना मेकअप से चल स्टार्टिंग कर। ये बेइज्जती मत करेगा। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो सुबह सुबह बहुत बिजी हो ना, तो पति देव पकड़े हे कैमरा ला और मैं कैमरामैन बना दे संगवारी हो मोला। हाँ, और मैं हाँ जय जोहार बोलत हूँ आप मन के, है ना? तो आज सुबह सुबह का बनावत हस ते संगवारी मन ला बता दे। आज सुबह सुबह नाश्ता में बनात हूँ रोटी और सब्जी। तो रोटी जो है साइड बेलत हूँ और एक तरफ मोर सब्जी तैयार होथे, करेला के सब्जी, जो मम्मी पापा के पसंद के सब्जी हरे, करेला सब्जी। चल बना, त मैं चलत हूँ। ये तो मोर रोटी तको फूलने वाले हे, देखा देना, तहाँ जावे नहीं, चेपटा रोटी बना, चेपटा रोटी बनावत हस बोलत फिरते हैं। फूल गए। फूल गए? त आ करो। नहीं, अभी ब्रश नहीं करे हूँ। मम्मी, मम्मी ये बनाथे जी, और मिट्टी के बर्तन बनाथे, दिखा दे निक कनी। संगवारी हो, ये दिखाइए, मैं अभी बिजी हों त। त संगवारी हो, देखो मम्मी हे मिट्टी के बर्तन बनाथे, पूछथन का चीज हरे, एकर का नाम हरे मम्मी, का हरे मम्मी वहाँ? अतना पता मोला मिट्टी के बर्तन हरे, लेकिन का बोलथे एला? गोरसी। गोरसी। अउ गोरसी काबर बनावत हस, उहू ल बता दे तो संगवारी मन। मोला पता, लेकिन संगवारी मन ला ते बता। हमर घर नया मेहमान आने वाला है ना। हाँ। तेकर पेट सेके बर। अरे बाप रे, अत्ते खुशी। साथों साथ दोनों से कर। अउ मोरो सेक ले बताओ। तो संगवारी हो, देखो, पोता या पोती जो भी आए, तेकर खुशी में देखो, अभी से तैयारी करे के चालू कर दे मम्मी हा। ओकर लिए पेट सेके के लिए बनाए हे गोरसी। हाथ गोड़ ला मालिश करहूँ। हाँ, त तोर मालिश करी, कैसे मम्मी? मोर पोता पोती यही से कर, ओकर दाई के। एकर बाद तोर मालिश करी हो, है ना? हाँ। चल, बने हे बे। तभे त मेवा मिलही का? हाँ, हाँ, बने हे। चलो संगवारी हो, पूछथन पापा से कि कहाँ से लाहे मिट्टी ला। जितना मम्मी ला खुशी है ना, उतने ही पापा ला भी खुशी है। तो चलो। त मिट्टी कहाँ से लाहस? मिट्टी है सामने से। कहाँ? ये कब्रिस्तान के पास से। हाँ? हाँ। तो देखो संगवारी हो, पापा बहुत मेहनत करके ओला कोड़ के मिट्टी लइसे। मेहनत करे लगथे ना, नाती आवत तेकर सेती। देखो, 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 एकर पापा जी के चेहरा के रौनक तो देखो, वाह, दे पोता पोती आए के खुशी में फुल खेलाबे ना पापा? फुल एकदम। तो देखो पापा, हमर पापा है ना, कहीं से भी जुगाड़ करके हमर शहर में देखो पूरा पक्की पक्की बने हे। देखो, आप मन ला देखावत हूँ, ये देख लो, कोई जगह ऐसे नहीं है, थोड़ा सा जगह भी छूटे रहिस, वहाँ भी पक्की कर दे हे। ये हाल है हमर बिरगांव के। लेकिन पापा हा जुगाड़ करके लइस हे। लाय ल पड़थे ना, नाती आवत हे, मेहनत करे ल पड़थे। बोलत हे कि लाय बर पड़थे भाई। सेवा करही। सेवा करहूँ तभे त मेवा पाहूँ बोलत हे, यहू पाव, जैसे मम्मी बोलत तसने पापा तको बोलत हे। अभी सेवा करहूँ तब तो मेवा मिलही बाद में। हाँ, त संगवारी हो, सुने हो आप मन ह कहाँ से लाइस हे मेहनत करके पापा ह, कहाँ से लाइस मिट्टी, वो भी इतना मेहनत करके कोड़ के बेचारा। 3 बजे फोकट में पापा बनत हस। तेका मेहनत कर। मैं आही तब करहूँ। मतलब कि खेलाहूँ नहीं जी। वाह। हाँ, मोर काम खेलाए बस के हरे। डायपर निकाले। डायपर निकाले के काम तोर हरे। ना मम्मी, डायपर मम्मी चले गए ऊपर। अच्छा, मम्मी छत ऊपर। हाँ, छत ऊपर। हाँ। डायपर निकाले के एकर काम संगवारी हो। और लइका ल खेलाए के मोर काम। हाँ। हाँ। मोर काम हरे खेलाए के, हाँ। तोर ना हगिस चेंज करे के। एकर काम हगिस चेंज करे के। ऐसे करबे। अच्छा बोला था। अब मम्मी के काम हवे सेके के। कैसे मम्मी? अब पापा का काम है मम्मी? सेकहूँ, मालिश करहूँ, हगिस साफ करहूँ। ते काबर करबो? वो करही ना मम्मी, ये मोटी है। त का होई त, बहुत डोकरा डोकरी होबो त हमरो मन के नहीं करही तो बेटा के। मतलब अभी मैं सेवा करूँ त मेवा पाहूँ बोले। हाँ, जैसे बोबे तैसे तो। हाँ। जैसे बोबे तैसे तो मिले लगथे ना। त कहाँ सुखा गा के? हाँ? नहीं, वहाँ नहीं में रही बेटा, पानी के वो तो पानी मौसम के ठिकाना नहीं है। हरा रही तो। धूप निकलही ना तो सुखा देबे ओला, तब बढ़िया पक जाही कैसे? तो पक जाही। तब बेटा। तो चलो संगवारी हो, महूँ ब्रश व्रश कर लेता हूँ। कल के कल काली जोर के ब्रश करे बेचारा। नहीं, मतलब कल जोर के करे हूँ, तेन आज जो नहीं करे हूँ बोला। तो कोनो दू तीन दिन करथे। तो चलो, महूँ तैयार वार हो जाथों, असने ब्लॉग करन में मजा भी नहीं आय। अक्सर हमर मन के ब्लॉग है ना, नहा धोए के एकदम पूरा फ्री होए के बाद में चालू होथे, लेकिन आज कोई यूनिक तरीका से होथे, मतलब कि सुबह ले। हाँ, आज हमर लिए नया बात हरे। नया बात नहीं, कई बार हो गए, लेकिन असने टाइप के नहीं बहुत कम होथे, एकदम सुबह। बहुत कम ही होथे हमर यहाँ। तो संगवारी हो, आज मोर पति देव हा करत हे मोर हेल्प। बोलत हे आज मोटी के हेल्प करिस देथों, अइसे बोलत हस, कैसे जी? का है ना? हाँ। तो दुख ला समझते हुए मैं हेल्प करत हूँ। अच्छा। तो संगवारी हो, पहली बार लगावत हे पिलो कवर में कवर मन ला, नहीं तो ऐसे कभी नहीं लगाए। अउ बोलत हे कि चल थोड़ा से चद्दर वद्दर मन ला थोड़ा से सेट कर देथन, काबर कि तहूँ बिजी हस, तो फिर ये सब काम ला थोड़ा बहुत मैं ही हेल्प कर देथों करके बोलत हस ना जी। बीवी के हेल्प करना चाहिए भैया, कैसे? सही। खास कर ये दिन में। हाँ, सही बोले जी। तोर दुख ला मैं नहीं समझी तो कौन समझी भाई? अरे मोर पगलू। डायलॉग रेस पगली है, ऐसे मत दिल में मत लेवे दे। अच्छा, ऐसी बात है का? तो टावेल ला कैसे करबे ता जी? घरियावत है जी। इतना नया है जी, टावेल ला मत दिखाया करो, इसने टावेल। तोरे टावेल तो हरे है। अच्छा। संगवारी हो, ये का लिपस्टिक पोछे के टावेल है। अच्छा। और देखो, सब ब्लैंकेट मन ही, तो संगवारी हो, कुछ ब्लैंकेट मन ला अभी मतलब अंदर रखबो करके सोचत हन, काबर कि तीन तीन ठन ब्लैंकेट निकल गए हे। काबर कि ठंडा हा चले गए हे, फिर आने वाला है, एक दो महीना के बाद फिर निकाले लगेगा, हम नहीं रखन, हटा। नहीं रखन? हाँ। ले तो मत रख, ले चल बिस्तर मन ला सही कर, ठीक है? एक महीना के बाद तो फिर से वो करना छे, रखना छे। नहीं, एक महीना के बाद तो फिर निकालना छे बोला था रे बाहर। तो मोटा वाला निकालबो ना। ऐसे का? मोटा वाला निकालबो। ले चल, ठीक। संगवारी हो, मैं नहा धो के हो चुके हूँ रेडी। अभी नहीं नहा हूँ, अब्बड़ टाइम हो गया, खाना पीना हो गया। बस ये आ गए हैं अभी। अउ ये है, ए ठुस यहाँ है ना, मिक्सचर खावत है। देख, अभी एक मुंह देखबे, आखा। वो देख, वो देख, फिर से मिक्सचर खात हे संगवारी हो, फिर से। पानी तो पियन दे यार। देख, एकदम का बताएं, मोर रूम ना रूम असन नहीं लगे अब तो। रूम पे ना ला ले दे। मैं लाहूँ? गंदगी कौन करथे? ते करथस, ते दुकान में ही मंगवा ले। अच्छा। अउ पीबे? तो ले, पानी खतम हो गए, जाके ले आ। अच्छा, मिही लाए बर, मोरे बर पानी नहीं रखे बर, है नहीं? गुड़, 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 गुड़। ये गुड़, ये गुड़। पूरा एकदम। पूरा एकदम है। कितना भयंकर। अगर मोर मोबाइल में पड़तिस ना, कसम से बतात हों, तो दूसरा फोन में मंगवा लेते हों मैं, हाँ। कौन सा फोन मंगाते हैं? आईफोन 40 प्रो। 40 प्रो। प्रो ना हरे रे, प्रो हरे। ती बोले हैं, हम नहीं बोले हैं, समझे? अपने यहाँ बोलता है रंग रंग के। 40 प्रो नहीं, 40 प्रो। अभी हो चुके हैं शाम के समय और माता रानी मन में दिया अगरबत्ती लगी है और अभी आ गया हूँ किचन में। बट अभी मैं यहाँ खाना नहीं बनात हूँ, सिर्फ चाय बनात हूँ और ए तरफ बनात हूँ नाश्ता करके। अभी एकदम जोरदार भूख लागत है ना, तो ओकर कारण तो ए तरफ प्याज टमाटर ये मन ला सब काट वाट के रख दे हूँ। और नाश्ता में बनत हे ये देखो, अपन देख के ही समझ गे हो, रंगीन वाले पास्ता बनत हे, तिरंगा वाला। ते बस उबलने वाला है थोड़ा ही टाइम में, बहुत समय हो गया उबालत इसे। तो चलो फिर फटाक से नाश्ता ला तैयार कर लेथन, ओकर बाद फिर अपन से मिलत हूँ। तो संगवारी हो, फाइनली पास्ता बन के जो तैयार हो गए। मैं ऐसे ही बनात हूँ शॉर्टकट, मोला ऐसी वाला पसंद है। सबके अलग अलग चॉइस रथे, अलग अलग पसंद रथे, है ना। तो हमारे घर में ऐसी वाला खाथन, तो ऐसी वाला बना दे हूँ मैं यहाँ। तो पास्ता तो बन के तैयार हो चुके हैं संगवारी हो। अब कर देथन एक गैस ला बंद, अब मम्मी पापा ला दे के आत हूँ नाश्ता, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली मम्मी भी आ गए हैं नाश्ता करे के लिए। और ये देखो मम्मी खाही अब पास्ता। कैसे मम्मी? हाँ। संगवारी हो, पापा ह तो चले गए नाश्ता करके। पापा के नाश्ता करे के बाद में ना हमन एती करत हन सास बहू आज दोनों, है ना मम्मी? हाँ। तो मम्मी वो तरफ बैठे हैं और मैं ए तरफ, और मोर पास्ता एती, मोर पास्ता बड़ा कन दिखत हे, कहा तो का कि ना मम्मी ह दे दिस हे, तोला भूख लागत होही इसे करके। तो चलो फिर नाश्ता ला खत्म कर लेथन, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। अरे हो, फाइनली नाश्ता वास्ता हो चुके हैं और अभी आ गए हूँ किचन में खाना बनाए के लिए, है ना। तो आज खाना में बनत हे खट्टा सब्जी, मतलब कि कढ़ी बनत हे मोर पसंद के, और मम्मी पापा के लिए सलाद भी काटहूँ। और कढ़ी उतना आज इच्छा नहीं लगत हे सबके खाए के, पर मोर कारण ही सब झन खावत हे, है ना। तो अभी ये देखो, अभी चढ़ाए बस हूँ, अभी कुछ भी करी वाले बनाहूँ, मतलब झारा वाला जो बनथे ना, वो वाले बनाहूँ, वो ज़्यादा टेस्टी लगथे, है ना। और एक तो बूंदी वाला रहथे, वो ज़्यादा अच्छा लगथे। तो अभी ये घोल घुला के रख ले हूँ। ये देखो, बेसन घोल के रख डले हूँ, करी वाले बनाहूँ करके। तो चलो बनाथन फिर। तो संगवारी हो, लाइट ह गोल हो गे रिहिस ना, ओकरे कारण अउ आगे के वीडियो तो नहीं बना पाहूँ मैं, तो ओकरे कारण वीडियो छोटे से बन गे हे। वीडियो पसंद आ गे होही आप मन ला, तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।